सुनो के? सुना। इस हुक्के ने तो छोड़ दे, किमे घर की भी फिक्र कर लिया कर। तो तू करा घर की फिक्र। हे भगवान, घर में सामान खत्म हो रहा है, वो तो थम ला के देओगे। के लेना बता? चाय, चीनी, नून, मिर्च, गुड़, तेल, चावल। ईब तो लेके आया था। ईब? ईब कड़े मासे, पूरा एक महीना हो लिया राशन लाया। बेरा कोनी, खाओ सो अक भंडारा लाओ। कुणबा थोड़ा सा के, और थारे कौन सा जोर आ रहा है सामान लाण में, नू बताओ। जोर तो मेरी को पाओ से। क्यों? और कोई कोनी कमांदा? बाबू की पिलसन आण लाग री। फिर पिलसन आओ तो ना गाल मुंह डाण लाग जावां। देख, भाषण तो देवे ना, और एक काम करिए। हाँ। सूजी और काजू, बादाम, किशमिश। सूजी लियाऊं? हाँ, सूजी भी लानी है। हाँ, वरना आज तो हलवा बनाओगी। हलवा तो बनाऊंगी, मीठा चोखा गेरूंगी। मैं कई दिन तै देखण लाग रही हूँ, प्यार में खटास आ रही है, आप कर मेरे। सै तो तू जामण बरगी, खटास ए आवैगा, मिठास कड़े तै आवैगा? अरे मासे, कदे तो ढंग तै बोल लिया कर मेरे तै। वहाँ नहा धोई भी पा जाया कर। गर्मी कितनी पड़े है, दिन में दो दो तीन तीन बार नहाऊं हूँ। शीशा का जाके देख के बस शकल, 23 बज रहे हैं। अच्छा, और थारी में पूरे 24। मैं लिपस्टिक लाई खड़े जाऊं तेरी जगह। क्यों, लिपस्टिक ना लावे शकल? और हाँ, सही कही किसी बुड्ढे माणस ने, कम से कम शकल ढंग की ना तो बात ढंग की कर लिया करो। देख ले भाभी। राम राम। क्यों लड़न लाग रहे हो देवर? तुम भी जब देखो ना, कुत्ता बिल्ली की ढाला लड़े रहो। ए, कुछ नहीं कह देगी। और मेरे तै नू बता, यो डोंगा लेकर आगी, इब के मांगण आगी तुम्हारे? ये मैं तो वो या चाहे बादाम मांग दियो, बेली भर के देती है इसने। अच्छा। मेरी लाडली भाभी है। श्याणा दुकान पर लिया है बादाम। एक काम कर, इस लाडली भाभी ने अपने गैला ले जा। 5 किलो बादाम लिया था। कद? मेरा ब्याह तो पहले ले आया था, है ना? तेड़ चुप हो जा, भाभी खड़ी है, बेइज्जती कराओगी। ओहो देवर, क्यों मेरे मारे लड़न लाग रहे हो? ले, एक कटोरी चीनी की भर ले। बेला भर ले, बेली ना तो तू ले जा भाभी, बड्डा बेला भर के दे दे भाभी ने। कड़े तै भर के ल्याऊं मैं, जब कहण लग रही चीनी खत्म होगी। अरे भाभी का ये जवाड़। आए जीजी, इतनी ताती क्यों हो रही है? अगर ना है तो फिर आराम तै नाट जा। भाभी, म्हारा ना चीज खत्म कोनी आ रहा है, इसकी नीत में फर्क आ रहा है, देने की नीत कोनी इसकी। भाभी, म्हारा चीनी खत्म कोनी हो रही, इसकी देने की नीत कोनी। देवर देख, आज ताईं मैं थारे घर में ना कितनी बार सामान देकर जाऊं, मन्ने कदे मांग्या होला? नहीं ना? कदे भी नहीं मांग्या। फिर देवर, तू रोज तीसरे दिन म्हारे घर ना आ जा है और नू कहे, भाभी, कदे 1 किलो चीनी दे दे, कदे घी घाल दे, पर मैं कदे नहीं नाटी। कदे नहीं। मेरे लोग धोरै खड़ी होने की जरूरत कोनी है, और तू अपने कर्म ना गिणा ले। कैसे नीयत खुद की बिगाड़न लग रहा, इसी भाभी घणी देखूं मैं। और सुने, भाइयां की देख, लुगाई सक चाल आया, हैं? कबाड़ तेरे लुगाई, अरे दुनिया के गाना नहीं। तेरे लोग कोनी है, मेरे लोग क्यों डोरे गिरे हैं? ए, घर ना बड़ के देखेगी ना, छैल से मेरा लोग, आंख फाट जाएगी, समझ की घर में जा, जा। से। तो अपने छैल ने ताक ना, मेरे ऊपर क्या निगाह गिरा रही है? ए, निगाह ना गिरा रही, जब तुम आदमी आदमी काम आए जाया करे बेबे। फिर तू तो लुगाई है, तेरा लोग धोरै के काम है? पर मर लिए ना। भाभी, मैं गया तो शोरूम पर नई गाड़ी लेण था, यो टोका पकड़ा दिया मेरे ती शोरूम वाले ने। तो फिर कोई बात ना देवर, इसकी टाइम टाइम पर सर्विस कर दिया कर। इसकी देही सर्विस मांग रही है। मेरी देही कोनी मांग रही, इसकी देही मांग रही है। और तू जाना एजेंसी में, तू अड़े के डोके लेण आई है? ए देवर, छोड़, तेरे ते तो बात भी ना करती मैं। बीमारी क्या? तू मेरे ते चीनी ले। बेली ना ले जा तू घरां में ना, दुकान पर तेरे धोरै पूछा। आजा ले ले चीनी। हम आप ले आवे भाभी। ए मेरा देवर है, मैं तो अपने आप ले लूंगी चीनी। चीनी के, मैं तो पूरी रसोई का सामान मंगवा लूंगी बावड़ी। क्यों देवर? बिल्कुल भाभी। देवर, छोटा 10 रुपए का जो पत्ती का पैकेट आओ ना, वो ले आइए। 20 वाला ले आवां, 10 रुपया में तो तड़के फिर खत्म हो जाए, फिर कलेश माचेगा थारा। अरे ना ना देवर, तेरी लुगाई कास मचाओगी। बड़न दे ना वो डंगा, उसका जिकरा ना कर। ठीक से देवर, अगर ले आवे है तो फिर 1 किलो दाल भी ले आइए। कौन सी लेनी है, मूंग की, चना की? ना, मिक्स वाली ले आइए। मिक्स? तेरे भाई ने पसंद कोनी। भाई ने तो फूक दे, तन्ने पसंद है कि नहीं? मन्ने तो है। और घणा खर्चा का लोड तो नहीं पड़ जाएगा? के लोड पड़ेगा भाभी, तेरा नाम बता, तू छोटा हाथ हो जी। ठीक से तो 1 किलो घी भी ले आइए, खत्म हो रहा है। डालडा लेना कि देसी? देसी। मैं ले आऊंगा, तू बूढ़ा मुकर है। ठीक से। और बताऊं अगर रहने दूं? बताए दे, नहीं तो बोलने लायक, कोयल ही बोलने लायक, स्वाद से रे। 1 किलो चीनी ले। मीटर पर ध्यान ना दे तू। ओ देवर, मैं तो नू सोचू थी, कदे मेरे देवर की जेब पे बोझ ना पड़ जा। और साचली बात से, तेरा भाई तो बाहर रवे है, फिर एकली लुगाई के तू एकली कड़ मारा यार भाभी। बता, तन्नै क्या ही कमी है? ना देवर, बस। तू चिंता ना करया कर, तू सामान बता दिया, मैं आप ले दूंगा। और उस कलियारे की भी ना टेंशन लिया कर, वा बावली है, बालक सै, उसनै ध्यान कोन्या। भाभी देवरां सौ लाड चा प्यार। उसकी काली कोना मानती। तो क्या ही काली मानती? रोला तो यो सै ना कि घर घर हांडना पड़े है, कदे किसे तै मदद मांगू, कदे किसे तै। मैं तो अबला नारी बिचारी। सीधा फोन करया कर बाप, नू ना कर। और दुखां के मारी मेरी तो कोई मदद ए करकै राजी कोन्या। मेरा यार। ठीक सै देवर, जाऊं मैं? हाँ, कौन तो नाटक को पकड़ थोड़ी रहा है। रास्ता छोड़ देगा जब तू। राह पड़ आई होती। ठीक सै देवर। गोदी में भर के छोड़ आऊं? ना, ना। बता दी करो। कटोरी, चीनी तो ले आते हैं। चीनी खत्म हो रही, दुकान पर लेके देनी पड़ेगी कटोरी, तो तू ले जा के। ये बाया मैं बस आधा घंटा में तेरे धोरै घर लेके पहुंचूं। आ लेगा ना पक्का? ओ, तू तेरे खातर मैं जान दे दूं भाभी। तिकड़े भी उड़ै जीम का ही है, कदे घर ना आवे। बटोड़ा मुंह मत गोष्टे काढ़िए। सुथरा माथा ना बोलिए, तित्ता पंखा वाली। मैं चलूं। ठीक बात, बलन दे ना, इसकी ध्यान ना दिया कर।